कविम् कवीनामुपमस्रवत्तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ब्रह्मणस्पदमानश्चिन्वद्भिश्चीरसादनद्भिस्वाहा ॐ गणानाम् त्वा गणपतिम् हवामहे कवीनामुपमस्रवत्तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ब्रह्मणस्पदमानश्चिन्वद्भिश्चीरसादनद्भिस्वाहा ॐ गणानाम् त्वा गणपतिम् हवामहे कवीनामुपमस्रवत्तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ब्रह्मणस्पदमानश्चिन्वद्भिश्चीरसादनद्भिस्वाहा ॐ गणानाम् अस्यामेव प्रतिष्ठति ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वशमाणाय वौषत् ॐ हर हर नमः पार्वती हर हर नमः पार्वती पतये हर हर महा